श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनां भुवमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान् शृण्वन्नोतिभिः सेदसादनं रणो देवी सरस्वती वाचभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः दुष्टुभागुंसस्तनूभिः यशेम देवहितं जदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः। एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गग्रस्ताभयति पाणिमन्त्रं पवित्रम् सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाथि भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो थघोरेभ्यो घोरघोरथरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम्। पुरुषस्य विद्मसहस्राच्चस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात्। वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्।
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्रष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्वितिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् महादेव्ये च विद्महे विष्णुपत्न्ये च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात् साई रामाय विद्महे आत्मा रामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् ॐ नामदः महद्धारं दातारं सर्वसम्पदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानाम् आर्तिगन्धानां भीदानां वेदिनाशनम् जगतां कालदण्डं तम् आमच्चन्द्रं नमाम्यहम् नमः कोदण्डहस्ताय सन्देशसराय च खण्डितालदैत्याय रामाय आवन्निवारणे रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेवसे औनाथाय नाथाय सीतायापदये नमः अकृतप्रष्टदप्सैवमाष्टदत्सो महाफलौ आगर्णपूर्णदन्वानो रक्षेतां रामलक्ष्मणो सन्नत्तकवचीकट्के सावभारसुनोर्जः तच्छन्नमाकृतो नित्यं सावभारसुलक्ष्मणः अच्युतानन्द गोविन्द नमोद्धारणवेदयात् तस्यन्ते सकलारोहा सत्यं सत्यं वदाम्यहम् सत्यं सत्यं पुनः सत्याविदुरुत्थाविदमुच्यते वेदाशास्त्रं परं नास्ति न देवं केशवात् परम् हरिरेतज्जनीभूते व्याधिग्रस्ते जले हरे औषधं जाग्रदोऽयं देहो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य मनः पुनः इदमेहं भुवनिष्पन्दं देहो नारायणो हरिः ॐ मेधा देवी दुषमाणा न आघात् विश्वासी भद्रासु मनस्य माना तया दुष्टानदमाना दुरुक्तान् बृहत्पदेम विदते सुवीराः तया दुष्टर्षर्भवति देवि त्वया ब्रह्म गदश्रीरुदत्वया तया दुष्टश्चित्रं विन्धते वशसानो जुषत्वत्रविणो न मेधे मेधां इन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वते मेधां मे अश्विना भुवावा दत्तां पुष्करस्रजाम् अप्सरासु दया मेधा गन्धर्वेषु जयन्मना दैवी मेधा सरस्वती सामाम् मेधासुरभिर्जुषता स्वाहा आम आं मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णां जगते जगम्याम् ऊर्जस्वते पयसा बिन्वमाना साम आं मेधासु प्रदेकाजुषन्ताम् मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां महि सूर्यो व्राजो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु अवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः गणेश जय गणेश जय गुरुदेवा हरि गणेश जय गणेश जय गुरुदेवा हरि महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेवा हरि महेश श्री गणेश
షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం బ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం శ్రీ గణేశ జయ గణేశ జయ గురుదేవ సాయి మహేశ శ్రీ గణేశ జయ గణేశ జయ గురుదేవ సాయి మహేశ పార్వతీ నందన హే పరమేశ రామకృష్ణ హరి గోవింద విఠల సుబ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం సాయినాథ బోలో సుబ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం శ్రీ గణేశ జయ గణేశ జయ గురుదేవ సాయి మహేశ గురువరనాం పావననాం గురువరనాం పావననాం సద్గురునాం గురునానక నాం గురువరనాం పావననాం గురు సాయి బాబా నాం గురు సాయి బాబా నాం గురువరనాం పావననాం సద్గురునాం గురునానక నాం గురువరనాం పావననాం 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 గురువరనాం పావననాం సద్గురు సాయి బాబా నాం జై గురు సద్గురు నానక్ నాం జై బోలో సాయి బాబా నాం జై గురు సద్గురు నానక్ నాం జై బోలో సాయి బాబా నాం జై బోలో సాయి బాబా నాం జై బోలో సాయి బాబా నాం నాం పావననాం సద్గురునాం गुरुनानक माता रानी तेरी जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार रानी तेरी जय जयकार ओ माता रानी तेरी जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार माता रानी तेरी जय जयकार
जयकार अम्बे रानी जय जयकार माता रानी तेरी जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार ओ माता रानी तेरी जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार तेरा भरी मजोता वाली मजोता वाली पहाड़ा वाली लगा वाली लगा वाली बोलो अरे बोलो मंदिर बोलो माता रानी जय जयकार अम्बे रानी जय जयकार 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 माता रानी तेरी जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार नाचो है नटरा शिव शंभो नाचो है नटरा शिव शंभो हर भोलेनाथ शिव शंभो नाचो है नटरा शिव शंभो शिव शंभो भोलेनाथ शिव शंभो शंभो शिव शंभो नाचो है नटरा शिव शंभो डम डम डमरू बजे अरे भोलेनाथ शिव शंभो अरे भोलेनाथ शिव शंभो नटराज शिव शंभो रामचंद्र रघुवीरा रामचंद्र नदीरा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र नदीरा रामचंद्र रघुवीरा रामचंद्र नदीरा रामचंद्र रामचंद्र रघुवीरा रामचंद्र रणधीरा रामचंद्र रणधीरा रामदूत हनुमंता रामदूत हनुमंता रामदूत हनुमंता रामदूत हनुमंता रामदूत हनुमंता
जय बोलो रामचंद्र रणधीरा राम हरे साई कृष्ण हरे सर्वधर्म प्रिय साई हरे राम हरे साई कृष्ण हरे धर्म प्रिय साई हरे राम हरे साई कृष्ण हरे सर्वधर्म प्रिय साई हरे राम हरे साई कृष्ण हरे धर्म प्रिय साई हरे गुरु नानक ईशु बुद्ध हरे राष्ट्र महावीर साई हरे बाबा धर्म प्रिय साई हरे बाबा धर्म प्रिय साई हरे राम हरे साई कृष्ण हरे धर्म प्रिय साई हरे साई हरे गुरु नानक ईशु बुद्ध हरे राष्ट्र महावीर साई हरे बाबा धर्म प्रिय साई हरे बोलो राम हरे साई कृष्ण हरे राम हरे साई कृष्ण हरे राम हरे साई कृष्ण हरे धर्म प्रिय साई हरे सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम साईनाथा सुब्रह्मण्यम साईनाथा सुब्रह्मण्यम साईनाथा सुब्रह्मण्यम शिव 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 सुब्रह्मण्यम हर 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 सुब्रह्मण्यम शिव शिव सुब्रह्मण्यम हर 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 सुब्रह्मण्यम शिव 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 सुब्रह्मण्यम हर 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 सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम हर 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 शिव शिव हर हर सुब्रह्मण्यम हर हर शिव शिव सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम हर हर शिव शिव सुब्रह्मण्यम शिव शरवण भव सुब्रह्मण्यम गुरु शरवण भव सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम गुरु शरवण भव सुब्रह्मण्यम शिव शरवण भव सुब्रह्मण्यम गुरु शरवण भव सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम गुरु शरवण भव सुब्रह्मण्यम शिव शिव हर हर सुब्रह्मण्यम हर हर शिव शिव सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम हर हर शिव शिव सुब्रह्मण्यम शिव शिव हर हर सुब्रह्मण्यम हर हर शिव शिव सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम हर हर शिव शिव सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा ओम सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम साईनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम साईनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम हर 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 सुब्रह्मण्यम हर हर सुब्रह्मण्यम
సుబ్రహ్మణ్యం షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਤਿਨਾਮ వాహెగురు సత్యనామ వాహెగురు సత్యనామ వాహెగురు సత్యనామ గోవింద సాయి బోలో రే नानक साई बोलो रे गोविंद साई नानक साई सत्य साई बोलो रे साई नानक साई सत्य साई बोलो रे वाहेगुरु सतनाम वाहेगुरु सतनाम जयकारा गोविंद साईदा जयकारा नानक साईदा जयकारा सत्य साईदा वाहेगुरु शांति शांति समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।